चलिए भैया, हम भोजपुरी गायक रघुवर सभे के भाई, रघुवर सभे के बेटा विश्वकर्मा केसी लाल गोल छुके गोल लगातानी। और आज विश्व संगीत दिवस है। ऐसे एगो सरस्वती वंदना रघुवर सभे के बीच में लेके पेश भइल बानी। एगो बहुत ही पुरान गीत भरत शर्मा व्यास जी के रहे, वही गीतिया पे कैसे भैया कि जब से गवनवा के अरे दिनवा धराइल अरतिया न नींद आवे देह पियराइल जब से गवनवा के। यही में एगो भक्त माई सरस्वती के बुलावा था, कैसे कहा था कि बाटे बाड़ी गरजी से, अरे बाटे बाड़ी गरजी से अर्जी लगावे आया वाए